होरमर एन दव पुत बीरी नीम एकासे रअदर, एन घोखदन का नीम जमर कोड़ेम रअदर हएन और एन नेहा कुमारी मीन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना एन ऑब्जेक्टिव मेनेता नन्ता का लगदन। तो नीम ई मेनेतन अख़ना अरा झोकना, अख़ना गही चिहुट ननके। ई मेनेता जे रई BA, PG, JSSC CGL, JPSC अरा JSSC गही सिलेबस नू हूँ सजका रई। तो इदी ती पहले क्लास नू ईरका रहचकत नाम 50 मेनेता, तो इन्ना फिर 50 मेनेता एरोत। आदिवासी पड़हा डहरे एका चान नू चिप्रा। आदिवासी पड़हा डहरे जे रई आद एका चान नू चिप्रा, 1969 ईस्वी चान नू। कुँड़ुख़ हिन्दी शब्दकोश एका चान नू बिड़रा, 1971 ईस्वी चान नू। कुँड़ुख़ कत्था ख़ीरी अरा डंडी पुथी नेखय इमराचका तली, एडमंड गही, टोप्पो गही। कुँड़ुख़ कत्था ख़ीरी अरा डंडी एका चान नू बिड़रा, 1976 ईस्वी चान नू। कुँड़ुख़ कत्था बिल्ली पुथी नेखय टूड़का तली, पीसी बेक गही। कुँड़ुख़ कत्था बिल्ली एका चान नू बिड़रा, 1978 ईस्वी चान नू। कुँड़ुख़ कत्था बिल्ली एन्देर पुथी तली। कुँड़ुख़ कत्था बिल्ली जे हिके आद एका पुथी तली तो कत्थाइन। खल्ली अयंग नेखय टूड़का तली, प्रोफेसर इनरजीत उराँवस गही हिके। ई खल्ली अयंग जे हिके ई BA नू ई पुथिन बचना मनी। ओन्टे खल्ली अयंग मनी और एगो ओन्टे मनी से खल्ली अयंग जे हिके आयो मा रअना गही चड्डे फिर से आयो बरई अदिन खल्ली अयंग नाम बअदत। खल्ली अयंग पुथी एका चान नू बिड़रा, 1978 ईस्वी चान नू। खल्ली अयंग पुथी एन्देर पुथी तली। ई खल्ली अयंग पुथी जे हिके ईद लीला पुथी तली। बलदेव टोप्पोस गही करम डंडी एका चान नू उरखा, 1980 ईस्वी चान नू। मौसमी राग डंडी पुथी नेखय खुजका अरा टूड़का तली, जोन लकड़ा गही। मौसमी राग डंडी पुथी एवंदा डाड़ा नू रई, मुन्द डाड़ा नू। मौसमी राग डंडी पुथी एका चान नू चिप्रा, 1981 ईस्वी चान नू। कुँड़ुख़ कोस पुथी ने टूड़की रई, प्रोफेसर ब्रज बिहारी कुमार। कुँड़ुख़ कोस एका चान नू बिड़रा, 1981 ईस्वी चान नू। कुँड़ुख़ कोस पुथी एकसतले चिप्रा, भोजपुरी प्रेस जगतगंज ती। कुँड़ुख़ कोस पुथी एकसन ती बिड़रा, नागालैंड भाषा परिषद कोहिमा। चुरकी डहरे कुँड़ुख़ पुथी नेखय टूड़का तली, अहलाद तिर्की। चुरकी डहरे कुँड़ुख़ पुथी एका चान नू बिड़रा, 1982 ईस्वी चान नू। चुरकी डहरे कुँड़ुख़ एन्देर पुथी तली, कत्थाइन। उराँव सिंबल पुथी एका चान नू चिप्रा, 1983 ईस्वी चान नू। उराँव सिंबल पुथी नेखय टूड़का तली, बोनिफस तिर्की गही। भाखा झरिया पुथी एका चान नू बिड़रा, 1984 ईस्वी चान नू। भाखा झरिया पुथी इवंदा डाड़ा नू बिड़रकी रई, पंचे डाड़ा नू। भाखा झरिया भाग 5 पुथी नेखय टूड़का तली, इनरजीत उराँवस गही। भाखा झरिया भाग 2 पुथी एका चान नू बिड़रा, 1984 ईस्वी। कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथी एका चान नू बिड़रा, 1984 ईस्वी। कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथी ने खुजकी रई, अहलाद तिर्की। कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी पुथी ने खुजका अरा टूड़का तली, सोमरा नायगस। कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी एका चान नू बिड़रा, 1984 ईस्वी। कुँड़ुख़ फोनोटिक रीडर पुथी नेखय टूड़का तली, डॉक्टर फ्रांसिस एक्का। कुँड़ुख़ फोनोटिक रीडर पुथी एका चान नू बिड़रा, 1985 ईस्वी चान नू। उराँव रिलिजन एंड कस्टम नेखय टूड़का तली, डॉक्टर हरि उराँव। उराँव रिलिजन एंड कस्टम एका चान नू चिप्रा, 1985 ईस्वी चान नू। पुना खोर पुथी नेखय टूड़का तली? प्रोफेसर इनरजीत उराँव। पुना खोर पुथी एका चान नू बिड़रा? 1986 ईस्वी चान नू। पुना खोर एन्देर पुथी तली? कथडंडी। अयंग जिया पुथी एका चान नू बिड़रा? 1986 ईस्वी चान नू। अयंग जिया पुथी नेखय टूड़का तली? पीयूष लकड़ा। अयंग जिया एन्देर पुथी तली? लीला पुथी। अयंग जिया पुथी नू पुनैयस एन्देर बन्दस की एड़पा बरदस? डीएसपी। नम्है एड़पा पुथी नेखय टूड़का तली? जस्टिन कुमार एक्का। नम्है एड़पा एन्देर पुथी तली? उपन्यास। अदी धरम पुथी नेखय टूड़का तली? देवचरण भगत। अदी धरम पुथी एका चान नू बिड़रा? 1987 ईस्वी चान नू। पड़हा डहरे पुथी ने टूड़की रई? भिखराम भगत। पड़हा डहरे पुथी एका चान नू बिड़रा? 1987 ईस्वी चान नू। दौ बिल्ली पुथी ने टूड़की रई? प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर। दौ बिल्ली पुथी एका चान नू चिप्रा? 1988 ईस्वी चान नू। दौ बिल्ली एन्देर पुथी तली? कथडंडी। कुँड़ुख़ कथपंडी पुथी नेखय टूड़का तली? पीयूष लकड़ा। तो इन्ना गे इमदम। ई मेनेतन नीम अख़ना गही चिहुट ननके।